एह् आकाशवाणी जम्मू ऐ। हून तुस जगमोहन शर्मा कोला खबरां सुनो। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत दे संतें महात्माएं वसुधैव कुटुंबकम दी भावना कन्नै पूरी दुनिया गी इक डोरी च परोने दा कम्म कीता ऐ। अहमदाबाद च प्रमुख स्वामी महाराज शताब्दी महोत्सव दे उद्घाटन समारोह गी संबोधित करदे होई मोदी होरें आखेआ जे भारतीय संत परंपरा छड़ा संस्कृति, पंथ, नीति ते विचारधारा दे प्रचार प्रसार तगर गै महदूद नेईं ऐ, सगुआं साढ़े संतें पूरी दुनिया गी जोड़ने दा कम्म कीता ऐ, जेह्दा मूल मंत्र वसुधैव कुटुंबकम आह्ली सोच ते नजरिया ऐ। मोदी होरें आखेआ जे वेदें कोला लेइयै स्वामी विवेकानंद तगर दे सफर गी भारत दी शताब्दी यात्रा दे रूप च दिक्खेआ जाना लोड़चदा। मोदी होरें आखेआ जे प्रमुख स्वामी महाराज होर अपनी सेवा, ज्ञान, विचार, शिक्षा ते शालीनता कन्नै दुनिया दे करोड़ें लोकें कन्नै जुड़े। अरुणाचल प्रदेश दे तवांग इलाके च जंदे हफ्ते भारत ते चीन दे जवानें बश्कार होई दी झड़फ ते बनी दी तनोतनी दे चलदे भारतीय वायु सेना अज्जै थमां पूर्वोत्तर च द'ऊं दिनें दा भ्यास शुरू करा करदी ऐ, जेह्दे च ओह् अपने सब्भनें लड़ाकू ज्हाजें गी शामल करोग। भ्यास आह्ली इस कार्रवाई दा मकसद भारतीय वायु सेना दी जंग लड़ने दी पूरी पराती समर्थ गी जांचना ते खित्ते च फौजी त्यारियें दा जायजा लैना बी ऐ। उआं सूत्रें मुजब भारत ते चीन दे जवानें बश्कार बनी दी ताजा तनोतनी शा पैह्लें गै इस भ्यास दी योजना त्यार करी लैती गेदी ही ते एह् भ्यास इस तनोतनी दी पछोकड़ै च नेईं कीता जा करदा। कपड़ा, उपभोक्ता मामले, खुराक, सार्वजनिक बंड, बपार ते उद्योग मंत्री पीयूष गोयल होरें आखेआ ऐ जे भारत गी भरोसा ऐ जे 2030 तगर एह्दे कपड़े दा निर्यात 100 बिलियन डालर तगर पुज्जी जाग। कल उत्तर प्रदेश दे वाराणसी च काशी तमिल संगमम दौरान मीडिया आह्लें कन्नै गल्ल करदे होई उनें दस्सेआ जे भारत दिएं हत्थै नै बुनी दिएं 75 बक्ख-बक्ख किस्में दिएं साड़ियें दी दुर्लभ नमैश दा सरिस्ता नमीं दिल्ली च कीता जाग, जिसी विरासत नांऽ दित्ता जाना ऐ। मेरी साड़ी मेरी शान उत्सव तैह्त इस नमैश च पटोला, बनारसी, पैठनी, कांजीवरम ते होर केईं चाल्ली दिएं साड़ियें दा प्रदर्शन कीता जाग, जिंदा सारा कम्म हत्थें कन्नै कीता जंदा ऐ। उनें दस्सेआ जे इस उत्सव च मुल्ख भरै थमां बुनकर हिस्सा लैङन, जेह्ड़ी 16 दिसंबर थमां नमीं दिल्ली च जनपथ हाट च शुरू होग। अंतर्राष्ट्रीय मुद्रा कोष दिएं पैह्ली उप प्रबंध निदेशक गीता गोपीनाथ होरें आखेआ ऐ जे भारत दी अध्यक्षता तैह्त जी20 संगठन त्र'ऊं महत्वपूर्ण क्षेत्रें च निग्गर विकास करी सकदा ऐ, जिंदे च दोआर कर्जें च रियायत, क्रिप्टो करंसी दे नियमन ते जलवायु कन्नै जुड़े दे मुद्दे शामल न। गोपीनाथ, जेह्ड़ियां जी20 दी भारतीय अध्यक्षता तैह्त होने आह्ले बक्ख-बक्ख कम्में बारै सलाह सूत्र लेई भारत आई दियां न, होरें ट्विटर उप्पर इनें त्र'ऊं क्षेत्रें च होने आह्ले कम्में बारै इक वीडियो पोस्ट कीता ऐ। उनें आखेआ जे ऐसे केईं गरीब ते घट्ट औंदन आह्ले मुल्ख न जेह्ड़े दोआर कर्जे हेठ दबोने कारण माड़ी स्थिति च न ते इस मुद्दे पर तफसीली सोच विचार लेई जी20 इक बनकदा मंच ऐ। सरकारै बागवानी सरबंधी प्रोजेक्टें लेई इक डिजिटल प्रक्रिया त्यार करने दे छड़े 45 दिनें च एह्दे लेई मंजूरी देने दा फैसला लैता ऐ। एह्दे नै करसानें गी मुल्ख भरै च बिजन चिर लग्गे दे प्रोजेक्ट हासल करने च मदाद होग। केंद्री कृषि मंत्री नरेंद्र सिंह तोमर हुंदी प्रधानता च नमीं दिल्ली च लग्गी दी राष्ट्री बागवानी बोर्ड दे डायरेक्टरें दी बोर्ड दी बैठक, जेह्ड़ी 32वीं बैठक ही, एह्दे च एह् फैसला लैता गेआ। नमां सादा डिजाइन अगले ब'रे 1 जनवरी थमां अमल च आई जाग। मंत्री होरें मेद जाह्र कीती ऐ जे एह् प्रक्रिया इस प्रणाली गी होर पारदर्शी ते असरदार बनाने दे कन्नो-कन्नी करसानें दे लाह् आस्तै बपार दे तौर तरीकें गी सखल्ला बनाग। बैठक दौरान राष्ट्री बागवानी बोर्ड दी नमीं पैह्लकदमी पर चर्चा कीती गेई, जेह्दे तैह्त एशियाई विकास बैंक दी मदद कन्नै 2100 करोड़ रपेऽ खर्च कीते जाङन। इलैक्ट्रानिक्स ते सूचना टैक्नालोजी दे केंद्री राज्य मंत्री राजीव चंद्रशेखर होरें आखेआ ऐ जे भारत इंटरनेट दे भविक्ख पर अपनी तकदीर आपूं लिखग। उनें आखेआ जे साढ़े मुल्खै च 82 करोड़ शा मते लोक इंटरनेट दा इस्तेमाल करा करदे न ते इस चाल्ली दे आंकड़ें दे चलदे भारत इस काबल बनी जंदा ऐ जे ओह् आपूं एह् फैसला लै जे उसी किस किस्मै दा इंटरनेट लोड़चदा ऐ। चंद्रशेखर होरें दुबई च भारत वैश्विक फोरम दे इक सत्र दौरान एह् गल्ल आखी। उनें आखेआ जे भारत गी इंटरनेट दे भविक्ख बारै अपनी नीतियां त्यार करने लेई कुसै होर मुल्ख दे पिच्छे चलने दी लोड़ नेईं ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।